बाबा विश्वकर्मा डीजे लिट्टू राजा पटोली स्टूडियो प्रेजेंट्स 17 सितंबर के आज बदिन महा बाबा विश्वकर्मा के करे में पूजन 17 सितंबर के आज बदिन महा बाबा विश्वकर्मा के करे में पूजन ऐसे न तू पहाड़ी से जा ऐसे न तू पहाड़ी से जा आइला तो दर्शन कई के जा बाबा कह जाए कर बोल के जा आइला तो दर्शन कई के जा बाबा कह जाए कर बोल के जा डीजे लिट्टू राजा पटोली स्टूडियो प्रेजेंट्स बोला बोला विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा के महिमा अपार हो साल में एक बार आवेला त्योहार हो बाबा विश्वकर्मा के महिमा अपार हो साल में एक बार आवेला त्योहार हो इनके कृपा से चले रे लगारी एरोप्लेन सफारी करारी बाबा के परसन लाडुल जा आइला तह दर्शन कई के जा बाबा कह जाए कर बोल के जा आइला तह दर्शन कई के जा विश्वकर्मा के जाए कर बोल के जा डीजे लिट्टू राजा पटोली स्टूडियो प्रेजेंट्स बोला बोला विश्वकर्मा विष्णु महेश बारे तीन लोक में इनकर पूजन लगवा करे भरी जोश में बारहमा विष्णु महेश बारे तीन लोक में इनकर पूजन लगवा करे भरी जोश में जोरे जोरे दिया ना के बतिया जरवनी बहना के हम मुँह घर बोलबनी राधिका नाम मोर के जा आइला तह दर्शन कई के जा बाबा कह जाए कर बोल के जा आइला तह दर्शन कई के जा बाबा कह जाए कर बोल के जा 17 सितंबर के आज बदिनमा बाबा विश्वकर्मा के करे में पूजनमा